नाजरीन अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में मां यहाँ जो मेज़बान शकील सुमरो। नाजरीन, नाज़िम जोखे जो नाहक कत्ल के खिलाफ़ अरिड़हनि कलाकनि खां जेको धरणो जारी हो, जंहिंमें कराची ऐं ठट्टो जी जेका शाहराह आहे उहा बंदि कई वई हुई सियासी समाजी तंज़ीमुनि तरफ़ां, बल्कि सॼी सिंध जे अंदरि ट्विटर हुजे या सोशल मीडिया हुजे या मुख़्तलिफ़ चैनल्स हुजनि, अख़बारूं हुजनि, हिन नाहक कत्ल ख़िलाफ़ सॼी सिंध सरापा एहतजाज थी ऐं उन जे नतीजे में जाम अवैस जो पीपल्स पार्टी हुक्मरान जमायत जो MP है उन रात देर से पंहिंजी गिरफ़्तारी पेश करे छॾी है। इन किस्म जा जेके वाक़िया आहिनि, नाज़िम जोखियो ऐं हिकिड़ो जेको मुदे ख़ारिज सिस्टम है उन जे ख़िलाफ़ ही बग़ावत की अलामत तौर उभरियो है। उन खां सवाइ कंबर में पीपल्स पार्टी के एक ॿिए MPA इसराण के वालिद नौजवान सियाल बिरादरी की जेका छोकरी है उनके कत्ल किया है। उन खां सवाइ ॾहरकी के अंदर भरचूंडी शरीफ के पीरन ऐं कोबरन के विच में जो झेड़ो थो है उन भी FIR दाख़िल थी चुकी है बिनी धुरियुनि के तरफा। हिन वक्त इन किस्म की जेका लहर है उन लहर में पीपल्स पार्टी की हुकूमत के समझी वञणु खपे त जेके आम माण्हू है उन सां थींदड़ जेका ज़्यादती है उन ते माण्हू कंहिं भी सूरत में ख़ामोश कोन वेंदा। इन अहम इशू से गॾोगॾु असां अॼु पेट्रोल की कीमतुनि में जो इज़ाफ़ो थियो है उन ते भी ॻाल्हाईंदासूं। ऐं असांखे पैनल में ज्वाइन किया है सीनियर सहाफ़ी खुर्शीद अब्बासी साहब, पान सीनियर सहाफ़ी ऐं सीनियर तजिए निगार आहिनि। टेलीफोन लाइन ते असांखे ज्वाइन किया है सिदरा इमरान साहिबा, पान PTI जो MP आहिनि। शुरू कयूं था सिदरा इमरान साहिबा का। जी सिदरा, ये जो नाज़िम जोखियो का मामला था, उसका जो मर्डर हुआ, उस मर्डर के बाद पीपल्स पार्टी के MPA, सिटिंग MPA जो हुक्मरान जमायत है उनके MPA उसके मर्डर में इन्वॉल्व हुए, FIR रजिस्टर्ड हुई, 18-20 घंटे से एहतजाज हुआ, धरना हुआ, शाहराह बंद की गई। इसके साथ साथ कंबर में भी इस तरह का वाक़या रूनुमा हुआ है, डहरकी में भी इस तरह का वाक़या रूनुमा हुआ है। कैसे देखती हैं ये जो लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन है और लोग जो अब जो है वो बगावत की तरफ जो है उठ रहे हैं, एहतजाज कर रहे हैं ट्विटर पे, सोशल मीडिया पे, चैनल्स पे, और पूरी सिंध जो है ना वो सरापा एहतजाज रही। इस वाक़े को आप कैसे देखती हैं? शुक्रिया शकील। पहले तो सबसे पहले बहुत ही अफसोस का ये वक्त है कि आज हम अपने सिंधी भाई, अपनी सिंधी बहन की इस बेहमाना, इस जालिमाना अंदाज से जो कत्ल गारत करी हुई है उस पर बात कर रहे हैं। देखें, सूबा सिंध जो है वो एक दौर में न सिर्फ पाकिस्तान में बल्कि एशिया में शनाख्त और कल्चर की, तहजीब की, तमद्दुन की, और आज हमारा सिंध शनाख्त बन गया है या तो थरपाकर के भूख और अफलास की, लाड़काना में बच्चों के साथ HIV एड्स के आउटब्रेक की, और शहरी सिंध के अंदर दिन दिहाड़े मजलूम नौजवान सिंध के बेटे नाज़िम जोखियो की बेईमाना कत्ल की। और कत्ल वो हुआ भी वो नौजवान हमारा तो किसके हाथों? अपने ही सूबे की पॉलिटिकल पार्टी, अपने ही सूबे के हुक्मरान सिटिंग MPA जाम उवैस के हाथों। ये तो शदीद अफसोस का मकाम है कि जिन लोगों को अहले इलाका वोट देख के अपनी नुमाइंदगी के लिए अपना बड़ा बनाकर ऐवानों में भेजते हैं, वो ही कभी उनकी सर से चादर घसीटते हैं, कभी उनके मुंह से निवाला छीनते हैं, और अब वक्त ये आ गया है कि उनको गोलियां मार के तशद्दुद करके उनसे उनकी जिंदा रहने का हक छीना जा रहा है। पाकिस्तान पीपल्स पार्टी जिसका नारा दिहाइयों से रोटी कपड़ा मकान देने का था, आज वो लोगों से उनकी जीने का हक भी छीन रहे हैं और उसके ऊपर खामोशी है। अब आपको ना कोई मीडिया टॉक नजर आई वजीर आला मुराद अली शाह की, ना कोई मीडिया टॉक नजर आई एडमिनिस्ट्रेटर कराची मुर्तजा वाहब की, ना नासिर हुसैन शाह उस बच्चे के साथ, नाज़िम जोखियो के खानदान के साथ खड़े नजर आए, नहीं ना सईद गनी एहतजाज करते नजर आए। ये जालिमाना रिवायत, ये फकाना रवैया है पाकिस्तान पीपल्स पार्टी का, जिसके खिलाफ सिर्फ अब ऑपोजिशन नहीं अवाम खड़ी है। वो जोखियो बरादरी जो पीपल्स पार्टी को वोट देती आई, वो आज रोड पे खड़ी है क्योंकि उनके घर में घुसकर उनके एक मासूम बच्चे को सिर्फ इस बात को उठा के जान उस पे मार दिया गया कि उसने बोला कि किस तरह रोड बंद कर कर हमारे इलाकों में घुसकर ये किस तरह की हरकतें हो रही हैं। जो मामला बना तिलोर के शिकार का, ये तो पीपल्स पार्टी की हुकूमत सिंध गवर्नमेंट ने खुद बैन किया हुआ है। तो आप मुझे बताएं, ये रवैया है, ये रवैया इलेक्टेड रहनुमाओं का, ये इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव सूबे के सबसे बड़े ऐवान में बैठने वाले नुमाइंदों का ये रवैया है कि पहले वो कानून तोड़ते हैं, एक बंदा अपनी जिम्मेदारी का एहसास करते हैं, उनको निशानदेही करता है कि ये गलत हो रहा है,
तो आप उसको उसके घर से उठवाते हैं, उससे तशद्दुद करते हैं, इस हद तक करते हैं कि वो बंदा अपनी जान से हाथ धो बैठता है, वो मर जाता है वो बच्चा। फिर भी उसके खानदान को इंसाफ देने के लिए आप उस वक्त तक नहीं जाते जब तक वो बात मीडिया में नहीं आती। आप देखिए शहर कराची में ये वाकया कर गई पीपल्स पार्टी, तो उन गोठों का, उन गांव का, उन तहसीलों का सोचे जहाँ मीडिया नहीं है, जहाँ सोशल मीडिया नहीं है, वहां पे तो दिन रात यही लाकानूनियत, यही जालिमाना सोच है पीपल्स पार्टी की जो रवान दवा है, यही जुल्म है जो दिन रात मेरे सिंध के लोग जिसका शिकार है। ये जो मसला हुआ इलीगल हंटिंग, या जो अरब शहजादे यहाँ आते हैं दुबई से, अरब इमारात से, उनको परमिट जारी किया जाता है और ये परमिट जो है फॉरेन ऑफिस से जारी होता है और यहाँ पर सिंध हुकूमत को भी प्रेशर किया जाता है, वो भी मजबूर होते हैं, फिर सेटल करते हैं यहाँ के जो भी इलेक्टेबल्स हैं, एमपीएज हैं, एमएनएज हैं, सेनेटर्स हैं, उनके साथ ताल्लुकात सेटल करते हैं। वही ताल्लुकात आगे चलकर वो अपनी जो गवर्नमेंट में आते हैं, जब वो इलेक्शन में आते हैं तो वहाँ वो सेटल करवाते हैं। तो इस तरह का तो ऊपर से है कि वफाकी फेडरल गवर्नमेंट है वो भी उनको फैसिलिटेट करती है। शकील, जो बात आप कर रहे हैं ना, ये सब क्यों होता है? ये उस वक्त होता है जब नुमाइंदों को अपना कुछ छुपाने के लिए गैरों के इख्तियार, गैरों की मदद चाहिए होती है। ये बिल्कुल वही निजाम है जिसके हमने काशी देखी कि जब पाकिस्तान मुस्लिम लीग नून पर मुश्किल वक्त आता है तो उनके लिए कतरी शहजादे के खतूत आ जाते हैं, क्योंकि उनको कुछ अपनी आवाम से छुपाना होता है, इसलिए उनको बाहर की इमदाद चाहिए होती है। आज बैठे हुए 28 मेंबरान सूबाई सिंध असेंबली तहरीक इंसाफ के किसी शहजादे, किसी से ताल्लुकात नहीं है। आप किसी के भी घर जाके देख सकते हैं, क्योंकि हम असली अवामी नुमाइंदे हैं, अवाम से उठ के गए हैं। यही तो वो सोच है जिसके खिलाफ सुबह सिंध को अब खड़ा होना है। अगर सिंध के हालात बदलने हैं तो कराची के, लाड़काना के, नवाब शाह के, मिर्गो खास के नौजवान को आगे आना होगा और हम सबको उसका साथ देना होगा। ये जालिमाना वडराना सोच के खिलाफ खड़ा होना होगा, वरना आपके मेरे घर में घुसते में पीपल्स पार्टी में देर नहीं लगानी। यही बंदूकें जो नाज़िम जोखियों पे चली, यही जो तशद्दुद नाज़िम जोखियों पे हुआ, कल हमारे पे भी होगा। तो इसलिए बहुत वो वक्त आ चुका है कि जब सूबे सिंध के लोगों ने खड़ा होना है अपने हक के लिए, क्योंकि हक लेने के लिए खुद आगे बढ़ना होगा। जी अगर हम नहीं चाहते हमारे घर में नाज़िम जोखियो पैदा हो तो हमें बोलना होगा और खड़े होके बोलना होगा। जी खुर्शीद साहब, ही नाज़िम जोखे वारो मामलो जेको आहे इंतहाई सफ़ाकाना ऐं हिकिड़ो जेको तलोर जो शिकार आहे, शिकारी हिते अचनि था, पंहिंजा मामला सेटल कनि था, गवर्नमेंट्स भी उनमें इन्वॉल्व आहिनि, पर नाहक कत्ल के खिलाफ़ जेको सॼी सिंध जे अंदरि सिंध सरापा एहतजाज थी, तव्हां सम्झो था सिंध जो नौजवान, ॿुढो पोढ़ो सभु जेको आहे नई सिंध सर्जे थी पई ऐं उहो हाणे ईअं न थींदो त कंहिंसां नाहक थिए ऐं उहो ख़ामोश रहे। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। ऐं जेको आहे जो नाज़िम जोखे खां पोइ जेका सूरत सॼी सिंध में थी आहे, या जेको सोशल मीडिया तव्हां ॾिठो त भरियो पियो आहे, ट्विटर ते हर जॻह ते, ऐं माण्हू पाण विया आहिनि हली, जिते धरणो थियो आहे उते माण्हू पाण हली विया आहिनि। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त हुन नौजवान जी लाश खे दफ़नायो वियो, फौरन रखी न वेठा, लाश जी बेरहमती न थिए, त उन खां बावजूदि माण्हू उते मौजूदु हुया आख़िर ताईं। ऐं मां सम्झां की नई सिंध हाणे साम्हूं अची रही आहे, माण्हू रिएक्ट कनि था सरदारनि, वॾेरनि, पीरनि जे ख़िलाफ़ु जेको बि रिएक्शन थिए थो, बर्दाश्त जी हद जेका माण्हू क्रॉस करे विया आहिनि। ऐं हाणे मां सम्झां थो उन सरदारनि खे इहो ॻाल्हि नोट करणु खपे त सुधरणो पवंदो उन्हनि खे। बिल्कुलु सॼे सिस्टम जे ख़िलाफ़ु बग़ावत थी आहे। ऐं मां सम्झां थो त इहो सॼो क्रेडिट जो आहे नाज़िम जोखे ॾे वेंदो, जंहिं कुर्बानी ॾेई ऐं सिंध में हिकिड़ी बग़ावत वारी पोज़ीशन पैदा कई आहे। ऐं अॼु माण्हू जेके आहिनि सो कंहिं बि सरदार, कंहिं लठ सरदार, कंहिं वॾेरे जे अखियुनि में अखि मिलाए ॻाल्हाए सघनि था, इहा पोज़ीशन थी वई आहे। ऐं जेको हीउ मामिलो थियो आहे, हीउ मां सम्झो हिकिड़ो वॾो पैगाम सॼी सिंध में वियो आहे। ऐं माण्हू बाक़ाइदे मछिड़जी विया आहिनि, माण्हू त हुनजी क़बर ते पर ॾिसो शकील साहिबु, कॾहिं कॾहिं के क़बरूं बि विढ़ंदियूं आहिनि, नाज़िम जोखे जी क़बर विढ़ंदी आख़िर ताईं। अॼु असां ॾिठो त उते जंहिं माण्हू विया जंहिं अंदाज़ सां, ऐं माण्हू उते गुलनि छावर कया आहिनि, वञी माण्हू आम माण्हू जेके उन्हनि वञी उते जेको आहे रुना आहिनि, उन क़बर ते हाज़िरी भरी आहे। हाणे इहा क़बर बि हिकिड़ी जेका असां इहो सम्झो की मज़ाहमती क़बर हूंदी सरदारी निज़ाम जे ख़िलाफ़ु, त इहो हिकिड़ो वॾो पैगाम साम्हूं, यानी ज़ुल्म जी इंतिहा आहे। त तव्हां हिकिड़े माण्हू खे तव्हां करे, असांखे त रोअण थो अचे त जॾहिं हुन में लिखियो त भई मूंखे हिमत छॾियो, मुंहिंजी धीउ मूंखां बग़ैर न सुम्हंदी आहे, ऐं मां हुनखे सुम्हारियां, ऐं सुबुह जो वरी मां सुबुह जो वरी हाज़िर थींदुसि। या हुनखे अहिड़े अंदाज़ बेदर्दी सां ऐं हुन वॾेरे मथां वेही हुनखे जेको आहे सुम्हारायो आहे। त इहे जेके शयूं आहिनि मां सम्झां थो। ऐं इन खां सभ खां पहिरियों त पीपल्स पार्टी खे सोचणु खपे त
हुन वटि अहिड़े कहिड़े गंदे क़िस्म जा जेके वॾेरा ऐं रेस जेके जमा थिया आहिनि ताक़त वठण जे लाइ उन्हनि खे उनखे पोइ हटाइणो पवंदो कंहिं बि सूरत में। ऐं नौजवान क़यादत खे जेकॾहिं इहा पीपल्स पार्टी खे इहो अकुलु अची वियो या हुनजो जेको नओं लीडर आहे बिलावल बिलावल भुट्टो भुट्टो ज़रदारी उन्हीअ खे जेकॾहिं इहो होश अची वञे उहो सम्झे त हीउ असां काॾे पिया वञूं, पर उहो जॾहिं ॿियनि सां गॾु ताड़ियूं वॼाईंदो पुराणे सिस्टम सां त मां सम्झो कंबर में बि इहो वाक़ियो थियो आहे। तव्हांखे वाक़िया हाणे ॿुधाए कंबर जो वाक़ियो जेको थियो आहे इस्लामाबाद जो वाक़ियो थियो आहे ख़ैरपुर जूसो में, उहो बि हिकिड़ी इंतिहाई अचानक फायरिंग शुरू थी। उहो त असां वीडियो बि ॾिठी जंहिंमें बाक़ाइदा अचानक फायरिंग शुरू थी, माण्हू दरवाज़ा बंदि कया। यानी ताक़त जो एॾो नशो आहे या एॾो हुनखे नशो ॾिनो वियो आहे जो हू जेको आहे बेकाबू थी विया आहिनि। यानी कंहिंखे हुनखे इंसान नज़र कोन थो अचे, हर इंसान खे जानवर था सम्झनि। इहे जेके नओं दौलतिया आहिनि जिन नई नई दौलत रुशवत जे ज़रिए ऐं मथनि माण्हुनि जे चमकेगिरी करे जो दौलत जमा कई अथनि, हाणे पंहिंजी ताक़त खे बेकाबू थी ऐं माण्हुनि जे मथां हमला था कनि, माण्हुनि खे मारनि था, मासूम मारनि था। इहो केरु बर्दाश्त कंदो? सिदरा सिदरा सिदरा, एक तो हम देखते हैं कि ये जो मर्डर हो रहे हैं, सिदरा इमरान सां असांजो राब्तो जेको आहे मुनक़ते थी वियो आहे। हिकिड़ो त ही ख़ुर्शीद जेको थिए थो पियो मर्डर, हिकिड़ी वेव आहे, माण्हू हाणे हुन ते रिएक्ट कनि था पिया। ॿिए पासे असां ॾिसूं था त मुआशी जेका बदहाली आहे, बेरोज़गारी आहे, बदअमनी आहे, उन में जॾहिं पेट्रोल जूं क़ीमतूं वधनि थियूं पियूं त पोइ हेठीं सतह ते जेके माण्हू आहिनि उहे उनजो शिकार थियनि था पिया। त हाणे वरी हिकु दफ़ो ॿीहर पेट्रोल जी क़ीमतुनि में 8 रुपयनि खां वधीक इज़ाफ़ो कयो वियो आहे। हींअर वञी 150 ते ज़रे घटि 145 कुझु पैसनि ते वञी पेट्रोल फ़ी लीटर जेको आहे उहो विकामजी रहियो आहे। हीअ जेका कल्ह प्राइम मिनिस्टर साहिब तक़रीर कई, इहा इन इशारो हुयो त भई तव्हां हाणे तयारु रहो ऐं हाणे जेका क़ीमतूं वधंदियूं। हिकिड़ो ऐलानात कया, अॼु कहिड़े ऐलान ते अमल थियो आहे? यानी 2 करोड़ माण्हुनि जी नज़र में जेके आहिनि सो ग़रीब आहिनि मुल्क में, उन्हनि खे तव्हां कहिड़े नमूने सां पैकेज ॾींदो, कीअं ॻोल्हींदो ग़रीब जेको आहे जेको उनखे तव्हां जेको पैकेज ते जेको आहे सो 160 अरब वारा घणी तव्हां अनाउंसमेंट कया, उहो बि तव्हां पेट्रोल ते ॾियो आहे, उते सब्सिडी ॾियो आहे त आम माण्हुनि खे फ़ाइदो पहुचे हिनजो। त हाणे ॻाल्हि इहा आहे त हे जेको हाणे 8 रुपया वधिया आहिनि, इहे चोर दरवाज़े सां वधिया आहिनि, रातो राति वधिया आहिनि। इन में का अनाउंसमेंट कुझु न थियो आहे। कई त पेट्रोल पंप वारनि जेके आहिनि सो पेट्रोल बंदि करे छॾियूं त असां हुनखे फीड न कई आहे। जेको माण्हू अचे बीठा मुंहिंजो बाबा इहे अचानक थियो आहे, असां पहिरीं फीड त कयूं नया रेट जेके पोइ पेट्रोल ॾींदासीं। ऐं वज़ीर आज़म जी तक़रीर हुई 2 ॾींहं अॻु में जी, उन में वज़ीर आज़म माण्हुनि खे इहो हुयो त को मालियाती पैकेज जो ऐलान थींदो, पर वज़ीर आज़म उन में इहो ॿुधायो त पेट्रोल जूं क़ीमतूं वधंदियूं ऐं पाकिस्तान सॼी दुनिया सां हुन कंपेरिज़न करे थो, पाकिस्तान में सस्तो अञा पेट्रोल विकामजी रहियो आहे। इन जो मीन्स अञा वधीक इज़ाफ़ो थींदो, 200-250 रुपयनि ते अची सघे थो। ॻाल्हि आहे त प्राइम मिनिस्टर जेको हवाला ॾिना या हिननि जा तहरीक इंसाफ़ जा लीडर जेके हवाला ॾियनि था इंडिया जा ॿियनि मुल्कनि जा, भई ॻाल्हि आहे त हुनखे ॿियूं त फैसिलिटी आहिनि हुते। सिदरा इमरान साहिबा सां असांजो राब्तो बहाल थी वियो आहे। जी सिदरा, ये पेट्रोल की कीमतों में एक दफ़ा फिर इजाफा हुआ है। वज़ीर आज़म की जब स्पीच सुनी तो लोगों को एक सी उम्मीद थी कि कोई मालियाती पैकेज का उनके लिए ऐलान किया जाएगा, लेकिन हमने देखा कि 8 रुपया एक दफ़ा फिर 8 रुपया से ज़्यादा पेट्रोल की फ़ी लीटर जो कीमत है उसमें इजाफा किया गया है। तो पेट्रोल जब उसमें इजाफा होता है तो हर चीज़ जो है वो बढ़ जाती है, आम अशिया। पहले लोग जो है वो गुर्बत में, बेरोज़गारी, बदअमनी में लोग परेशान हैं, ऊपर से ये पेट्रोल बम जो गिराया गया है, तो इसको आप कैसे डिफेंड करेंगी? जी शकील, देखिए इसमें कोई दो राय नहीं है कि पाकिस्तान इस वक्त एक मुश्किल माशी हालात से गुजर रहा है। पूरी दुनिया में जो हालिया पैंडेमिक है उसके असरात की बदौलत जो सबसे बड़ा क्राइसिस इस वक्त पूरी दुनिया फेस कर रही है, इन्फ्लेशन से, महंगाई के तूफान से गुजर रही है, वो है पेट्रोल प्राइस। आप जानते हैं कि पेट्रोल पाकिस्तान इंपोर्ट करता है और इंटरनेशनल मंडी में पेट्रोल की प्राइस मुस्तकिल बढ़ती जा रही है, जिसकी वजह से वो टैक्सेशन जो 30 रुपए फी लीटर होती थी पेट्रोल पे, वो हुकूमत ने कम करके 5 रुपए से भी कम कर दी है। जो हुकूमत के इख्तियार में जो कंपनसेशन, जो रिलीफ, जो मदद, जो सहूलत आवाम को दे सकते हैं वो तेजी है। लेकिन पेट्रोल का जो इशू है वो आलमी मार्केट उसको लीड करती है, लोकली डोमेस्टिकली हम उसमें ज्यादा कुछ नहीं कर सकते। इसी वजह से वज़ीर आज़म इमरान खान ने कौम से खिताब करके उनसे दरख्वास्त की थी कि देखें ये एक इंटरनेशनल फिनोमेना है जिसकी वजह से पाकिस्तान एक मुश्किल वक्त से गुजर रहा है। इसीलिए उन्होंने जो बेसिक फूड बास्केट होती है उसके लिए एहसास राशन स्कीम मुतारिफ करवाई है, ताकि हमारे वो बहन भाई जो इस वक्त अपनी मुश्किलात से गुजर रहे हैं, आपको पता है कोविड के असरात पूरी दुनिया पर अब रूनुमा होना शुरू हो गए हैं, जैसे जैसे सेक्टर्स खुले हैं, इन्फ्लेशन भी है, बेरोजगारी भी बढ़ रही है, और उसको कंट्रोल करने के लिए हुकूमत जिस हद तक कर सकती है वो ये है कि आपको पोरेस्ट ऑफ द पोरेस्ट तबका जो होता है किसी भी माशरे का,
उसको डिफरेंट सहूलियाती मालियाती सहूलियाती पैकेजेस दिए जाते हैं। एहसास किफालत प्रोग्राम चल रहा है, एहसास जो लेबर हमारा बेरोजगार हुआ था उनका एहसास कोविड रिलीफ प्रोग्राम है, एहसास का इंडस्ट्रियल स्मॉल इंडस्ट्रीज के लिए जो छोटी घरेलू सनतें हैं उनके लिए प्रोग्राम है। इसी तरह जो राशन है, जो पेट्रोलियम की मसनूआत बढ़ने की वजह से जो बेसिक कमोडिटीज आपकी फूड बास्केट है उसकी प्राइसेस बढ़ती आ रही हैं। अभी एस्टिमेट इकोनॉमिस्ट और माहिरीन के तबसरे कहते हैं, माशी माहिरीन ये कहते हैं कि अगले 6 महीने में दुनिया में वो ट्रेंड देखते हैं कि महंगाई और बढ़ने की समझा रही है। सिद्रा, ये आपकी बात सही है कि इंटरनेशनल मार्केट में इस तरह का कुछ हो रहा है। हम जब कंपैरिजन करते हैं दूसरे ममालिक से तो यहाँ पर जो कुव्वत खरीद है, परचेजिंग पावर है, बहुत नीचे तक है। सैलरीज यहाँ नहीं बढ़ती, दूसरे एम्प्लॉयमेंट नहीं हो रही, लोग बिलो पॉवर्टी हैं। तो इस सूरत हाल में दूसरे लोग इतना सफ़र नहीं करते जितना हम पाकिस्तान के लोग सफ़र करते हैं। जी, लेकिन आपकी बात बिल्कुल सही है। इसीलिए वज़ीर-ए-आज़म इमरान खान, हमारे सीनियर रहनुमा असद उमर हो, शामिम कुरैशी, अली जैदी वगैरह हर वक्त इस पे बात हुई है। पिछले 3 साल में इस पे काम हुआ है कि देखिए पाकिस्तान को एक इंडस्ट्रियल रिफॉर्म्स की जरूरत है। इंडस्ट्रियलाइजेशन जो रुक गई पिछले 15 सालों में, जिसकी वजह से हमारा जो एक आम शहरी है, पाकिस्तान का जो शहरी है, उसकी कुव्वत खरीद जो है वो उस तरह से नहीं बढ़ सकी, उसकी माशी इस्तेकाम उसकी जिंदगी में नहीं आया जिस तरह दूसरे ममालिक में आ गया। आपको मैं सिर्फ फैसलाबाद की मिसाल दूंगी। माजी की हुकूमतों की गलत पॉलिसीज का नतीजा ये था कि पाकिस्तान का टेक्सटाइल सेक्टर जो पाकिस्तान की आलमी दुनिया में एक शनाख्त था, उसमें आपकी 350 फैब्रिक की जो लूम्स होती हैं वो बंद पड़ी थी, उनका लोहा तुल के वजन के भाव बिक रहा था। आज हुकूमत की पॉलिसीज की बदौलत वहाँ पे इतनी स्टेबिलिटी आ चुकी है कि वो उनके पास जॉब्स है लेकिन उनके पास स्किल्ड लेबर की कमी है। पाकिस्तान के अंदर हमने सबने देखा कि हमारा जो गरीब बच्चा है, गरीब नौजवान है, ना वो बेचारा अपनी तालीम मुकम्मल कर पाता है, ना उसके पास कोई हुनर होता है जिसकी बदौलत वो अपनी अर्निंग पावर, अपनी अर्निंग कैपेसिटी बढ़ा सके ताकि उसकी परचेजिंग पावर बेहतर हो। इसीलिए नेफ्टेक और कामयाब जवान के थ्रू हर घर से 1 से 2 लोगों को तरबियत देकर इस लाइफ बनाने की कोशिश जारी है कि ताकि उनकी परचेजिंग पावर बढ़े, उनके पास ऐसा हुनर हो जिसकी एम्प्लॉयबिलिटी हो, जिससे उसको रोजगार मिल सके या वो अपना कोई काम शुरू कर सके। शुक्रिया सिद्रा इमरान साहिबा, आपने हमें टेलीफोन लाइन पे ज्वाइन किया। नाज़रीन, हिते हिकिड़ो नंढो कमर्शियल ब्रेक वठूं था, ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। वेलकम बैक नाज़रीन जी। पीपल्स पार्टी जी MPA ऐं सिंध जे वॾे वज़ीर जी स्पेशल असिस्टेंट तंज़ीला हबीबा कंबराणी असांखे टेलीफोन लाइन ते ज्वाइन कयो आहे। तंज़ीला साहिबा, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। बिल्कुल बिल्कुल, मां ठीकु आहियां। तंज़ीला साहिबा, नाज़िम जोखियो जो नाहक जेको क़त्ल आहे ऐं उनमें PP जो सिटिंग MPA जाम अवैस हिकिड़े वॾे एहतजाज खां पोइ जेको प्रेशर आयो उन खां बाद में उन राति देर सां गिरफ़्तारी ॾिनी आहे, FIR बि रजिस्टर्ड थी आहे। इन क़िस्म जा जेके वाक़िया आहिनि जंहिंमें सोशल मीडिया ते सियासी समाजी तंज़ीमुनि नौजवाननि जे हिकिड़े वॾे अंग सख़्तु रिएक्शन ॾेखारियो आहे ऐं पीपल्स पार्टी जे लाइ मां सम्झां थो त हीउ हिकिड़ो तमामु सख़्तु मैसेज आहे त इन क़िस्म जा जेके इलेक्टेबल्स माण्हू आहिनि जेके कानून पंहिंजे हथ में खणनि था, इहा ख़ुदि पीपल्स पार्टी जे लाइ अॻिते हली उन जी साख जे लाइ नुक़सानकार थींदो। कीअं ॾिसो था हीउ नाज़िम जोखे वारो जेको अफ़सोसनाक वाक़ियो आहे? पहिरियों त असां हिन वाक़े जी मज़म्मत कयूं था। असांजे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन साहब हिन वाक़े जी मज़म्मत कई आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी कॾहिं बि ईअं न थियो आहे त मज़लूम खे पुठि ॾेखारी हुजे ऐं ज़ालिम कंहिंजो हुजण जे करे उन सां गॾु बीठी हुजे। इहो तारीख़ शायदि आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी ईअं कॾहिं बि न कयो आहे। सबूत तौरु तव्हां ॾिसंदव त जॾहिं CM साहब एक्शन खयो त बिल्कुलु पाबंद कयो वियो त जीअं वारिस चाहिनि था, जंहिंखे नामज़द करणु चाहिनि था, बग़ैर कंहिं फोर्स या बग़ैर कंहिं तकलीफ़ जे उन तरह जी FIR कटी वञे ऐं ईअं FIR कटी वई। उन खां पोइ असांजी सिविल सोसाइटी, असांजी मीडिया सभु यकीनन अंदरियाती बीठा हुआ, लेकिन इन ॻाल्हि खां बि तव्हांखे
तव्हां पासीरा नथा थी सघो त पाकिस्तान पीपुल्स पार्टी बि हिन FIR कटण खां पोइ बि हर तरह सां हर कॉर्नर तां इहो ई बयानु ॾींदी रही ऐं हर इहा कोशिशि कंदा रहिया त असां मज़लूमनि सां गॾु बीठल आहियूं। कानून पंहिंजी कार्रवाई मुकमल तरीक़े सां कोई बि स्पेशल प्रोटोकॉल जे बग़ैर जेके इक़दामात खणणा हुया उहे खयां विया ऐं जेके बि माण्हू FIR में नामज़द कया हुआ मेन माण्हू उहे कल्ह ताईं गिरफ़्तार बि थी विया। चवण जो मक़सदु हिन सॼी ॻाल्हि जो छो जो तव्हांजे ॿुधंदड़ कुझु के बि नवां न आहिनि, सभु सिंध जा रहाकू आहिनि ऐं जेके ॿाहिरि बि आहिनि उहे सिंध जी तारीख़ ऐं पीपुल्स पार्टी खां अनअवेयर न आहिनि। ॿुधाइण जो मतिलबु इहो आहे त असां सुभाणे बि असांजो इहो हूंदो, असां कॾहिं पाकिस्तान पीपुल्स पार्टी इदारनि जे ख़िलाफ़ न वई आहे। असां हमेशह इदारनि सां गॾु बीठा आहियूं, इदारनि खे मुस्तक़िम करण जी असां कोशिशि कई आहे। उन सां लाॻापियो असांखे काफ़ी कुर्बानियूं बि ॾियणियूं पयूं आहिनि त असां हिन मज़लूम जे केस में बि असां उन्हनि सां गॾु बीठल आहियूं। बिल्कुलु उन कल्ह वांगुरु जीअं चेयरमैन साहब ऐं CM साहब जो नोटिस वरितो, न सिर्फ़ु नोटिस वरितो बल्कि एक्शन वरितो, छो जो ख़ाली लॿाड़ हणणु कॾहिं बि पीपुल्स पार्टी जो शेवो न आहे रहियो। उन सां गॾोगॾु असां चाहींदासीं त असां हिन फैमिली सां गॾु हुजूं। अॻियां बि जेके कानून जा इदारा आहिनि उहे जेको बि फ़ैसिलो कंदा असांखे बिल्कुलु उहो मंज़ूरु आहे। ऐं वरी पंहिंजी पहिरीं वारी ॻाल्हि खे चवंदसि त पाकिस्तान पीपुल्स पार्टी मज़लूम सां गॾु आहे ऐं चाहे हुनजो MPA हुजे या असांजो कोई बि वेझो माण्हू हुजे, असां कॾहिं बि कंहिं बि ग़लति कम सां करे न तंज़ीला साहब, कार्रवाई थींदियूं ऐं जेको साबित थींदो त केरु कसूरवार आहे, जेको बि कसूरवार थियो, जेको बि हिन में कसूरवार साबित थियो उहो असां हुन सां गॾु न ॾींदासीं। तंज़ीला साहब, ही जेको ॿियो कार्नर आहे उतां इहे ख़बरूं अची रहियूं आहिनि त जेको मक़तूल धुर आहे उनजे मथां राजूणे तरीक़े सां फ़ैसिलो करण जे लाइ प्रेशर जेको आहे उहो विधो पियो वञे। ही जेको कार्नर आहे जॾहिं बि कंहिं सां नाहक थियो आहे त ही जेको ॿिए पासे ख़ुदि उनमें सरकारी जेके अहलकार आहिनि या हुक्मरान जमायत जा कुझु माण्हू आहिनि उहे बि उनमें चयो पियो वञे, उन्हनि जा नाला उहे मुलविस आहिनि। इन क़िस्म जी प्रैक्टिस कई पई वञे त को प्रेशर विझिजे सरकारी राजूणे तौर ते को जरगो थिए, फ़ैसिलो थिए त जीअं हिन केस खे लह मेटी करे छॾिजे। शकील, तव्हांजे प्रोग्राम जी तवसुस सां आउं हिकिड़ी ज़िम्मेदार पोस्ट ते वेठल आहियां तव्हांजे ॾिसंदड़नि खे ऐं वारसनि ताईं बि इहो पैगाम पहुचाइणु चाहींदसि त सिंध गवर्नमेंट जो या पीपुल्स पार्टी जो कतई इन क़िस्म जो को बि ध्यानु न आहे त असां या इंट्रस्ट न आहे त असां कहिड़ी बि तरह सां उन्हनि मज़लूमनि ते को ज़ोर ज़बरदस्ती विझूं या को बर्दाश्त करियूं। जेकॾहिं अहिड़ो कुझु थी रहियो आहे त हिन बहादुर फैमिली खे आउं चवंदसि बहादुर फैमिली साम्हूं अचे या असांजी हिननि खे मदद खपे थी त असांजा जेके बि नंबर जेके कॉन्टेक्ट आहिनि जहिड़ी तरह सां असां ताईं अप्रोच करणु चाहिनि अहिड़े क़िस्म जो का बि शइ एग्ज़िस्ट करे थी त रेस्ट श्योर के पीपुल्स पार्टी हुननि सां गॾु बीहंदी ऐं जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी का बि प्रैक्टिस थी रही आहे त असां उनखे बिल्कुलु न ॾींदासीं ऐं न सिर्फ़ु न ॾींदासीं बल्कि फोर्सफुली असां उनखे ख़तम बि कंदासीं। जी, खुर्शीद साहब सीनियर सहाफ़ी असां सां मौजूदु आहे स्टूडियो में। खुर्शीद साहब, इन क़िस्म जा जेके वाक़िया थिया आहिनि असां ॾिसूं था त जॾहिं उहो कुझु वक़्तु गुज़रे थो त मुख़्तलिफ़ डिफरेंट कार्नर्स खां उन्हनि ते प्रेशर विझिजे थो। जीअं तंज़ीला कमराणी साहिबा चयो त असां अहिड़े क़िस्म जी प्रैक्टिस कंहिं बि सूरत में न करणु ॾींदासूं ऐं पीपुल्स पार्टी FIR रजिस्टर्ड कई, प्रेशर पियो, हुन गिरफ़्तारी ॾिनी त तव्हां सम्झो था पीपुल्स पार्टी ख़ुदि पार्टी चेयरमैन या अंदरि जेके इन क़िस्म जे ख़्याल जा वेठा आहिनि त अहिड़े क़िस्म जे नाहक जेको आहे उनजो साथ न ॾिजे त तव्हां सम्झो था को चेंज ईंदी या ही जेके कार्नर आहिनि उहो उनखे ॾिसो इहो कहिड़ी ॻाल्हि ते आहे त इन क़िस्म शयूं जेके ओपन न थींदियूं ऐलानिया न थींदियूं, ठीकु आहे। ऐं जेके लोकल नंढा वॾेरा हूंदा आहिनि वरी हुन मथां थोरा वॾा वॾेरा जेको सिस्टम आहे पूरो सही उहो इन पासो वठंदा आहिनि, सम्झाईंदा आहिनि त बाबा छा थींदो, अॻिते केस लोड़ींदो, हीअं थींदो, फलां थींदो, इहो तंहिं करे बहितर ई अथव त कुझु ॿियो वठो, हिन को ऑफर कंदा आहिनि हिनखे पैसनि जी। हाणे उन भाउ जे मथां आहे त उन भाउ जे लाश ते उहो छा थो करे, हुन सां जेको ज़ुल्म छा थो करे सां उन मथां पाए। पर मूंखे लॻे कोन थो त हिनजी फैमिली जेका आहे शइ मञंदी का जरगे वारी। ऐं जरगा पहिरियों थींदा रहिया आहिनि, केतिरा जरगा थिया न मञणु खपे, ट्रायल थियणु खपे। हा, उहो ठीकु आहे, कानून पोइ जेको फ़ैसिलो करे, अदालतूं जेको फ़ैसिलो बिल्कुलु सज़ा मिलणु खपे। हे त ओपन गवाहियूं मौजूदु आहिनि, माण्हू मौजूदु आहिनि। पर तव्हां मज़ो ॾिसिजो जॾहिं चालान पेश थियो अदालत में, इहे नौजवान वकीलनि जो हिकिड़ो ग्रुप जेको तयारु थियो आहे जेको असां ॾिसूं था पिया बहिरा टाउन वारे मामले में, ॿियनि में, उहे बग़ैर कंहिं हिसाब किताब जे, बग़ैर को टाइम नोट करण जे, बग़ैर पैसनि जे उहे हेल्प था कनि हिन केसनि जी। ऐं तव्हां हिन में ॾिसंदव त
त केॾो प्रेशर पैदा थिए थो हुन जे मथां ऐं ख़ुदि पॉलिटिकल पार्टियुनि ते नेशनलिस्ट आहिनि सिविल सोसाइटी आहे उन्हनि ते बि प्रेशर ईंदो सम्झो प्रेशर ईंदो ईअं थोरी आहे हाणे इन मामले ते सभई नज़र आहे हाणे ॻाल्हि इहा आहे त बिल्कुलु कोशिशि थी हूंदी ऐं असां वटि सिस्टम आहे पुराणो जरगा सिस्टम पुराणो आहे केतिरा माण्हू पटका ॿधी पहुची वेंदा आहिनि मैदान ते बाबा अचो हीअं था कयूं विच में ठाह था कयूं फलाण था कयूं इहे शयूं हुयूं कल्ह बि ॿ नुमाइंदा पहुता हुते जरगे में त पहिरियों ॼणो हैरान थी माण्हू भई त कीअं आहिनि पंहिंजो साजिद जोखे साहिब ऐं सलीम बलोच पहुता हुते मुंहिंजो असां तव्हां शिरकत करणु आया आहियूं हुन जरगे में वरी पोइ अॻिते वरी शायदि उन्हनि मां कंहिं कंहिं चयो त भई जेको आहे भला जॻो ख़तमु कयो पोइ माण्हुनि वरी प्रेशर ॾिठो त वरी चुप थी विया हाणे ॻाल्हि हर को कोशिशि कंदो आहे हिन टाइम ते कंहिं न कंहिं तरीक़े सां बच बचाव कजे पर हिन मामले बच बचाव को की सूरत कान थी ठहे हिकिड़े माण्हू मज़लूम माण्हू खे हिकिड़ो घरों घुराए ऐं तव्हां उनखे तशदुद करे ऐं उते मारियो था इन खां वधीक ज़ुल्म ॿियो कहिड़ो थी सघे थो हिन में गुंजाइश ई कान्हे न का जी तंज़ीला साहिब ही जेको शिकार थिए थो पियो तलोर जो अरब शहज़ादा हिते अचनि था ऐं उनखे फॉरेन ऑफिस खां उतां परमिट जारी थिए थो पोइ वरी सिंध गवर्नमेंट जेको आहे उहो ख़ुदि उन्हनि खे परमिट जारी करे थी त हीअ जेका इलीगल प्रैक्टिस आहे जिते सरदार वॾेरा ॿिया सभु इहे एक्सरसाइज़ में इन्वॉल्व आहिनि उहे पंहिंजा मामला सेटल कनि था ऐं अॻिते हली उतां उन्हनि खे वॾो पैसो बि मिले थो पियो त हीअ इन क़िस्म जी प्रैक्टिस बंदि छो कोन थी कई वञे कानून साज़ी छो थी कई वञे पहिरीं त तव्हांजी ॻाल्हि ऐं छो अधु जेका ॻाल्हि कई हुनखे जस्ट हिकिड़ी शइ एड कंदसि त असां हींअर 1950 में न वेठा आहियूं असां कहिड़े दौर में वेठा आहियूं जिते असां बिग डेटा जी टेक्नोलॉजी जी ॻाल्हि कयूं था जिते शयूं हाइड करणु पहिरीं वांगुरु आसान न रहियूं आहिनि हाणे हर माण्हू जी मीडिया ते एक्सेस आहे ऐं हर माण्हू हिकिड़ी तरह सां हलंदड़ फिरंदड़ रिपोर्टर आहे अहिड़ी हालतुनि में चाहे जरगा थियनि या यकीननि शयूं असां मुकमल तरीक़े सां मुआशरे में ख़तमु उहे बुरायूं न करे सघिया आहियूं भले उहे केतिरा बि फैसला थियनि लेकिन हिन मौजूदा सिस्टम में हिन एडवांस सिस्टम में शयूं हाइड नथियूं करे सघजनि वाक़ियातनि खे लिकाए नथो सघिजे या मतिलबु सिर्फ़ु कुझु वक़्त जे लाइ जीअं अॻे ब्रेकिंग न्यूज़ हलंदियूं हुयूं ऐं पोइ टाइमली पंहिंजो असरु विञाए वेंदियूं हुयूं लेकिन हाणे उहो कुझु मुमकिन न आहे ऐं बिल्कुलु अॼु सां मुतफ़िक़ आहियां त ही जेके बि केसिस आहिनि जेके वेझराई में बि थिया आहिनि हू पंहिंजे मंतकी अंजाम ते ज़रूरु पहुचंदा ऐं उन्हनि खे पहुचण बि घुरिजे तव्हांजे सवाल जे तरफ़ ईंदसि तव्हां चयो त कानून साज़ी थियणु खपे बिल्कुलु हिन में कानून साज़ी थियण जी ज़रूरत आहे हल्दो खे सिंध गवर्नमेंट तमामु घणा कानून पास कया आहिनि पूरे फेडरल गवर्नमेंट या बाक़ी सूबनि जी भेट में बट आउं पर्सनली सम्झां थी बीइंग लेजिस्लेचर के असांजी ज़िमेदारी आहे त असां हिननि कानूननि खे वधीक सख़्तु कयूं छो जो ही परमिट वग़ैरह जेके जारी थियनि था उहे एज़ पर लॉ ई थियनि था यकीननि कानून कोई आख़िरी शइ न आहे कानून जो मतिलबु ई इहो आहे त हू ज़रूरत मुताबिक़ हुन अमेंडमेंट्स विझियूं वञनि ऐं हुनखे माण्हुनि जी सहूलियत ऐं अवाम जी हिफ़ाज़त जे लाइ इस्तेमालु कयो वञे सो ज़रूरी आहे बिल्कुलु ऐं बीइंग पार्लियामेंटेरियन या मुंहिंजी ज़िमेदारी आहे त असां हिननि में अहिड़ियूं अमेंडमेंट्स विझूं ताकी असांजो न सिर्फ़ु ज़मीन जे अंदरि ज़मीन जे मथां रहंदड़ मख़लूक सभई हुन में महफ़ूज़ थी सघनि ऐं हिन क़िस्म जा वाक़ियात जेके आहिनि हू जनम न वठनि ऐं उनजे लाइ बाक़ाइदा ऐं सम्झां थी त होमवर्क बि स्टार्ट थी चुको आहे त आईंदे लाइ हीअ असां हिन ई क़िस्म जो वाक़ियो न थियणु खपंदो हुयो पर अनफॉर्चुनेटली जेकॾहिं थी वियो आहे त हाणे असां ज़िमेदार आहियूं त आईंदे लाइ अहिड़ियुनि क़िस्म जे वाक़ियनि खे असां रोकियूं ऐं गॾोगॾु वरी मां पंहिंजी पहिरीं वारी ॻाल्हि ते ईंदसि हुन फैमिली जेका बहादुर फैमिली आहे हुनजी सपोर्ट करणु तव्हां बीइंग एक्सपीरियंस्ड ऐं चाहे पॉलिटिशियन हुजां असां सभिनी जो फर्ज़ु आहे त हू ग़रीब फैमिली जॾहिं एतिरो वॾो स्टैंड वठी बीठी आहे त असां सभई पंहिंजे पंहिंजे कॉर्नर तां हुननि जी यकीननि मदद करियूं यकीननि अहिड़े क़िस्म जा ड्रॉबैक उथंदा कुझु अहिड़ा माण्हू बि निकिरी ईंदा इहे मशरूम जी कमी न आहे मुआशरे में जेके हुननि खे हेठि करणु चाहींदा मुख़्तलिफ़ तरह सां दॿाइणु चाहींदा लेकिन जेकॾहिं असां सभई गॾिजी हुननि सां बीहंदासीं त उहे जेके कूड़ जा बादल आहिनि हू काफ़ी देरि ताईं स्टे न करे सघंदा ऐं आख़िर नेठ फतेह जेका सां हक़ ई सची थी अच्छा हिकिड़ो ॿियो अहम इशू जेको आहे पेट्रोल जी क़ीमतुनि में वाद हिकु दफ़ो ॿीहर पेट्रोल बम जेको आहे किरायो वियो आहे फ़ी लीटर पेट्रोल ते 8 रुपया 3 पैसनि जो इज़ाफ़ो कयो वियो आहे ऐं इमरान ख़ान जो चवणु आहे PTI सरकार जो चवणु आहे त आलमी मार्केट में तेल जी क़ीमतूं जेके आहिनि
उहे वधी रहियूं आहिनि। इन करे असां मजबूर आहियूं ऐं ईंदड़ 6 महीननि ताईं अञा वधीक महांगाई जे लाइ उहो चयो पियो वञे त उन महांगाई खे केर बि रोके न सघंदो। त पेट्रोल जो जेको ही इशू आहे उनखे अपोज़िशन जूं जमायतूं शहबाज़ शरीफ़ जो बिलावल भुट्टो ज़रदारी सां बि टेलीफोनिक राब्तो थियो आहे त हिन एॾे वॾे इशू खे गॾियल तौर ते अपोज़िशन जूं पार्टियूं एड्रेस छो कोन थियूं कनि? बिल्कुलु तव्हांजी पाण ई ॿुधायो त शहबाज़ शरीफ़ साहब ऐं चेयरमैन बिलावल भुट्टो साहब ऑलरेडी राब्तो करे चुका आहिनि हिक ॿिए सां, छो जो हाणे जेका बुख ऐं बदहाली जी जेका कैफ़ियत अची वई आहे न, उनमें तेरी पार्टी मेरी पार्टी ख़तमु थी वियो आहे न। हाणे बुख जॾहिं लॻंदी आहे न, हुनजो हिकिड़ो अजीब सिस्टम आहे त सभु खे हिकु जहिड़ी लॻंदी आहे। ऐं बुख पुछड़ो टोल आहे, दाना दीवाना करे थो। ऐं ही जेका हुकूमत आहे हू ईअं थो लॻे त हिन क़ौम खे हिकिड़ी बुखी क़ौम साबित करण जे पुठियां तुरजी वई आहे ऐं नतीजो इहो थींदो जो हीअ सॼी क़ौम ॿाहिरि निकिरी ईंदी, पोइ सभु को पंहिंजे लाइ वढ़णु लॻंदो, पोइ को कंहिंजी पार्टी लाइ न वढ़ंदो, को कंहिंजे कब्ज़े ताक़त जे लाइ न वढ़ंदो, हर को पंहिंजे घर पंहिंजे पेट लाइ वढ़णु लॻंदो। ऐं जॾहिं बि दुनिया शायदि तारीख़ में ॾिठो वियो आहे, जॾहिं बि इहे क़ौमूं निकितियूं आहिनि न त तमामु वॾियूं तब्दीलियूं आयूं आहिनि, वॾा ख़तरनाक नतीजा आया आहिनि। ऐं असां बिल्कुलु नथा चाहियूं त असां जंहिं अर्ज़ पास हिते वेठल आहियूं उन सां बि अहिड़े क़िस्म जा हालात पेश अचनि जो अॼु खां 100 साल 50 साल पोइ के क़ौमूं वेही उनखे डिस्कस करे रहियूं हुजनि त उहो के छाजे करे सिर्फ़ु कुझु माण्हुनि जी हिकिड़ी ग़लति प्लानिंग जे करे या पंहिंजे पाण खे सिर्फ़ु नए वारी सोच रखण जे करे असांखे सम्झ नथो अचे त वज़ीर आज़म साहिबु बेवकूफ़ ठाहिण जी कोशिशि करे रहिया आहिनि या केरु उन्हनि खे बेवकूफ़ करे रहियो आहे। छो जो खान साहब मोस्टली ये चवंदा आहिनि त मुझे ये बताया गया, मैं ये बता रहा हूँ, मुझे ये कहा गया, मुझे ये सुनाया गया, मैं आपको बता रहा हूँ। 3 सालनि खां पोइ बता रहा हूँ और कहा गया वारे सिचुएशन मां निकिरी अचणु बहितर रहंदो। तव्हां हुननि जी पहिरीं वारी स्पीच बि ॾिसी वठो ऐं अॻु वारी स्पीच बि ॿुधी वठो, ॿिन्ही में काई बि ॻाल्हि कोन्हे। मार्च वारे हिन जे त हमने ये कहा है, हम वो कहेंगे, उन्होंने ये कहा है, उन्होंने ये किया, एक्शन सदाई ॿिया खणनि था ऐं हीअ सिर्फ़ु बोल बचन न आहे हलंदो एतिरो। तव्हां उन स्पीच में चओ था त तव्हां ॾियो पिया रिलीफ पैकेज पिया ॾियो ऐं वरी उन स्पीच में तव्हां ॿुधायो था त पेट्रोल त महांगो थींदो, गैस त महांगी थींदी। त भाऊ ही कहिड़ो पैकेज आहे, ही कहिड़ी सल्तनत आहे जंहिंमें पेट्रोल महांगो थींदो, गैस महांगी थींदी ऐं पैकेज हलंदो। ऐं तव्हां पैकेज जी मैथमेटिक्स वारी कैलकुलेशन जेका ॾाढी ज़बरदस्त थियल आहे, जंहिंमें 6 महीननि में तव्हांजे लाइ जेको पैकेज आहे तव्हांजे 12 करोड़ जेका आबादी जे माण्हुनि में जेको हुननि कढियो आहे, कुझु माण्हुनि में डिस्ट्रीब्यूट कंदो आहे एहसास प्रोग्राम जी ॾुधूई सां गॾु, उनमें पर फैमिली खे तव्हांजे पर पर्सन खे 100 रुपया बि जी खुर्शीद साहब, पेट्रोल वारे मामले ते मुआशी जेका बदहाली वारी सूरत हाल आहे, हाणे त हैव ऐं हैव नॉट वारी सूरत हाल तरफ़ असां वञूं पिया। ऐं जीअं तंज़ीला साहिबा बि चयो त हिकिड़ो वक़्तु ईंदो जो आम पब्लिक जेको आहे रोड रस्तनि ते निकिरी ईंदी। त मां सम्झां थो समूरियुनि पार्टियुनि खे, पीपल्स पार्टी हुजे, हितां जूं नेशनलिस्ट पार्टी हुजनि, सिविल सोसाइटी हुजे, सभिनी पार्टियुनि खे महांगाई वारे इशू खे गॾियल तौर ते एड्रेस करणो पवंदो। मिसाल इहे ॾिना वञनि था त दुनिया में आलमी मार्केट बाबा हिते परचेसिंग पावर, माण्हुनि जी कुवत ख़रीद केतिरी आहे, अनएम्प्लॉयमेंट केतिरी आहे, तव्हां सब्सिडी कोन था रहियो, ॿिया रोज़गार जा वसीला कोन था हो कयो, हिकिड़ो मख़सूस तबिको आहे उहो हिनखे एंटरटेन करे थो पियो गवर्नमेंट्स जूं जेके फैसिलिटीज़ आहिनि। इहा ॻाल्हि हुन सही कई त प्राइम मिनिस्टर इहो पुराणा मिसाल ॾींदो आहे, फलाणे हीअं चयो, हुन चयो, किसा कहाणियूं जेके आहिनि इहे प्राइम मिनिस्टर खे जेब नथियूं ॾियनि त इन खे ॻाल्हियूं कनि। हिननि खे अमली तौर ते जेको इक़दामात करणु खपनि। ऐं पेट्रोल सां ख़बर छा थींदो आहे, पेट्रोल अॼु महांगो थियो माना सुभाणे तव्हांजा किराया महांगा थी वेंदा, वरी अगरि तव्हां पेट्रोल सस्ता बि कंदव त किराया उहे रहंदा, उहे उन ते पोइ उहे सस्ता कोन था थियनि। ईअं महांगाई वधंदी वञे थी ऐं पोइ तव्हां नतीजो तव्हांजे साम्हूं आहे त तव्हांजो इदारा तव्हांजे कंट्रोल में न आहिनि। तव्हां जेके लिस्टूं जेके आवेदन करणी खपनि, प्राइस लिस्ट, उहा आहिनि ई कोन। जो तसरी कोन्हे, कंहिं ज़माने में हुयो त दुकानदार बाक़ाइदा प्राइस लिस्टूं लॻाईंदा ऐं हुनखे ख़बर पवंदी त भई छा रेट छा पिया हलनि ऐं अॻिलो माण्हू चेक पियो करे। हाणे उहे सभु ॻाल्हियूं ख़तमु थी वियूं। को जंहिंजी मर्ज़ी आहे हिन वक़्तु जंहिंखे जेको वणे थो करे, दुकानदारनि जी पंहिंजी मर्ज़ी आहे, अटे वारा आहिनि त पंहिंजे हिसाब सां लायूं वेठा आहिनि, फ्रूट वारा आहिनि त पंहिंजे हिसाब सां, जीअं रमज़ान में महांगाई वधी वेंदी आहे त ज़ाहिर आहे त हाणे सॼी ज़िमेदारी जेका हिन वक़्तु वफ़ाई गवर्नमेंट जे मथां आहे ऐं ख़ासि तौरु पेट्रोल, गैस, इन्हनि शयुनि ते हिनखे लाज़मी तौर ते कंट्रोल करणो पवंदो। जे न ऐं अञा बि हाणे ॾिसो न, कल्ह खां मां ॾिठो आहे केतिरी मूंखे मायूसी नज़र आहे माण्हुनि में। पहिरियों त मां ॾिठो आहे माण्हू रड़ी कयूं
त भई हाणे हेॾो अचानक वधाए ऐं जंहिं तरीक़े सां वधायो आहे रातो राति हिकिड़े अजीब तरीक़े सां पेट्रोल जी यानी या क़ीमत वधाई वई आहे, न हुअणु खपे इहा। त इन करे ज़िमेदारियूं हर कंहिं पंहिंजी पूरियूं करणु खपनि। ऐं जीअं तव्हां हिकिड़ी ॻाल्हि कई त भई ॿियनि मुल्कनि में ॿियूं फैसिलिटी त आहिनि न, मेडिकल जूं फैसिलिटीज़ आहिनि, रोज़गार आहे, पघारूं ठीकु ठाकु आहिनि, त उन में माण्हू कवर करे थो वञे। हिते त हर शइ जी ॻाल्हि तव्हांखे मेडिकल जी सहूलियतूं कोन्हे, हिते तव्हांखे तालीम असांजे सहूलियतूं प्रोग्राम कोन्हे। जो वक़्तु पुॼाणी खे पहुतो। तंज़ीला कमराणी साहिबा तव्हांखे तव्हांजी महिरबानी, तव्हां असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो। ख़ुर्शीद अब्बासी साहब, सिदरा इमरान PTI जी MPA असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो, संदसि बि महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम में वरी कंहिं ॿिए उनवान सां हाज़िर थींदासूं। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।